कोनो ऐसा नहीं खन गाए है ना चनियन के सिखावत है मिथिलेश प्रेमी बोल लो हर कहां रहो बोला कहां जाई हां वो गोतरी सतिए माई हमर बियाह त करत रे हमर मजनुआ हो जरूरत हो ना हनो रोता मजनुआ मड़वान करे आई आओ पाए आवा पति प्रदेश में हां देखला कमलबाज भाई न केहू में ठेठी इना खेसारी में ठेकी हां न पवन में ठेकी दुनिया के कोनो ब्यासे में न ठेकी बनत नहीं की हम परम आदर हमार सीताराम भैया जी के माध्यम से है क्रिया वाला तरौरे पर लगल बा आयो यह का समझी साहब होनी समझे साहब हां और बस परिचय हमरा ढेर दिन से अनु बनो रोवे वेला हां हां जी जी आके करन ना गावे वेला तब अपन अपन को शैली होला होला बबुआ रे हां जिया ए सैया हम असर में बानी डॉक्टर साहब हमार साढ़ू भाई भाई विनोद भैया मणिया निवासी पुरस्कार धरती के जयकार बा ए पाए हमारा भरत भैया का समधी सीताराम भाई हई देख ले किरकिरी तोरे पर किरकिरी ना हो अरे बोला आइबो कि ना आइबो टाटा का जिनिसिया खराब हो खतवा बोल खइबो कि ना खइ काम कहतन मिथिलेश भाई आवे जो बना अरे जो बना अरे जिया होई जो बना अरे जो बना ये राजा दलवा होने के लिए बड़े बोनेट में करना जो बना चोलिया भितरिया चप चप रे ए राजा जो बना चोलिया भितरिया चप चप रे ए राजा चलिए मुर्गी के चढ़ल जवानी मन मन करता छोट रहे नींबू खर पूजा भइल बाटे चढ़ल जवानी मन करता छोट रहे नींबू खर कहतड़ी की जौन देखले रहनी है वो नहीं खे ना मुर्गी मारो के चढ़ल जवानी मन मन करता रहे नींबू खर पूजा
हाँ जी बहुत सुंदर गायक बाबू के पुरस्कार हाँ। प्यार दुलार धरती के जय जयकार भगवान से कामना करो कलाकारी में दिल दुलारा चोला बहुत मेहरारू कहते कि चढ़ली जवानी मन मानी करताटे होट रह नींबू सिन्हा जी खरबूजा भइल बा अपना भाई के कहता नहीं कि छोटका लक्ष्मण हमें हो नो आनु ई 500 से बेसी भइल बा एक दिन अरे सुतला अरे सुतला सुतला में राजा एक दिन सुतला में लागल हो घर जे राजा लगन में चली मेहरारू कहती है उन्हें से कहता कि जा तो छोटे नु भाई हवे अच्छा का बोल हन ई कथा के प्रसादी हके बाटी हम युग जमाना देखी लागत ते डर हो युग जमाना देखी डर लागत ताटे युग जमाना देखी डर लगता है कथा के प्रसादी ना हो लागी सब के बाटे दादा के प्रसादी ना हो कथा के प्रसादी ना हो लागी सब के बाटे दादा के प्रसादी ना हो देखी देख अरे देखी देख अरे देख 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 के राजा देख देख मुनवा हमारा के हो हर जे राजा लगन में चलिए अब घरे राजा हालो अरे जिया जिया कब घरे राजा चलिए ये जौड़ान बा तबोला आए आए तबोला पागल अरे बोला आहे राधे राधे श्याम बोला बोला हो जा राधे राधे श्याम बोला हो जा बोली राम की जय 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 सिन्हा साहब अब धरी माए दो चार गौरू कलाकार बने वो सब देवता धन्यवाद अभी व्यास जी के होई मिथिलेश प्रेमी जी बानी कबाड़ी लाने के एगो ओहू लोग के हो जाई हां अब व्यास जी के आदरणीय व्यास जी हम